कुछ महीना पहली संगवारी हो, मैं एक वीडियो बनाए रहेंव, भारत एक ग्रुप, जहाँ पे पूरा डिटेल में बताए रहिस हे कैसे मशीन मिलथे, कैसे काम होथे। कैसे धंधा पानी बढ़िया चलत हे का? एकदम मजे में। अरे, त ओ दिन तैं मशीन ले आए रहे, त कतेक पड़े रहिस गा तोला गा? 1,20,000 पड़े रहिस भाई। ए, अउ कतेक कमा डारे हस अभी? अभी दो बार बेचे हंव, 4000 कमा डरे हंव। ऐसे का? हाँ। अउ कौन गाँव रहिथस भैया? मोर खास गाँव बेमेतरा घिवरी हे, ग्राम घिवरी। उरला म रहिथंव, उरला म भी घर हे, वहाँ मशीन उरला म बिके। अच्छा, अउ घर परिवार के मन सब मिल के काम करत हव? हाँ, घर परिवार के मन रहिथे। अच्छा, त अभी कतेक दिन होगे मशीन ला लेहे हव? मशीन ला ले अभी 20 दिन होए हे। ऐसे? 1,20,000 पड़े हे? हाँ, 1,20,000। मशीन धोखा वोखा थोड़ी ना दे? नहीं, मशीन धोखा नहीं दे, 2 साल के वारंटी, धोखा दे दी तो देख भाई, हमर छत्तीसगढ़ के मन, सबो झन मन तो बिजनेस नहीं कर सकय, रिस्क लेके मशीन ला खरीदे रहिथे। खरीदे रहिथे, सही बात। तेहा किस्ती उस्ती में ले हस कि एहे कुछ पड़िस हे? नगद में ले हंव भैया। नगद में ले हस? हाँ। अउ किस्ती उस्ती के बारे में नहीं बताइस हे? किस्ती के बारे में बताइस हे कि बैंक से लोन लेके वो फाइनेंस करा सकत हो करके। ऐसे? वो करके। अउ कंपनी तरफ ले का का गारंटी दे हे गा भैया तोला? कंपनी तरफ से मशीन के 2 साल की गारंटी, 2 साल तक के मशीन खराब होगे तो यहाँ से टेक्नीशियन जाके ओला ठीक करे के। अच्छा। हाँ, बताए हे। और 5 साल तक के एग्रीमेंट भी करा हे, माल की कच्चा मटेरियल देना हे और खरीदना भी हे करके। त मैं हा एक दो महीना पहले एक ठन वीडियो बनाए रहेंव जाना, भारत एक ग्रुप ऐसे कहिके। त ओमा पूरा डिटेल तो मैनेजर के जो मैडम हे, वो हा बता दे हे आप मन ला। ये भाई हा मशीन खरीदे हे, त मैं गोदाम पहुँचे रहेंव, ताकि आप मन ला भरोसा होय भैया हो। त दीदी मन घलोक आ हे मेरा मशीन देखे। दीदी, हमर छत्तीसगढ़ के जनता मन मशीन खरीदबो कहत हे, अउ आपू मन आए हव, थोकन बताहू, कैसे पता चलिस हे आप मन ला मशीन के बारे में? हम लोग इसको मोबाइल के माध्यम से देखे, यूट्यूबर लोग के माध्यम से। हाँ। अउ मशीन के बारे में का का सुने हो? घर बैठे मस्त काम मिल जाएगा, जो खाली है उसको रोजगार मिल जाएगा, ऐसे करके तो उसी सिलसिले में आए हैं, खाली पीली रहते हैं तो। कहाँ रहिथव आप लोग? कुरुद, धमतरी कुरुद। अच्छा, उहें ले आए हो? तो संगवारी हो, दीदी मन मशीन देखे आए हे, अच्छा लगही, पसंद आही तो लिही। माल मटेरियल ला लेना देना कहाँ ले करथव? यहीं से पूरा सब। अच्छा। कच्चा मटेरियल, पाउडर और लकड़ी सब यहीं से, और बना के ला के बेचना है। हाँ। 2 किलो 880, मतलब लगभग 3 किलो के आसपास हे संगवारी हो। और ये 3 किलो मतलब 15 मिनट में एकर मतलब वो 15 चौक 60 होथे, तो 60 मिनट में आप मन मिलने वाला है 3 चौक 12। तो 10 से 12 किलो के प्रोडक्शन एमे कर सकते हैं। लाइव हमन आज देखे पाए हन और बहुत अकन ओजन घलो निकलथे, लेकिन कोई बात नहीं है, बढ़िया जो करना टाइप के अच्छा है। और यहाँ पे आप मन के ऊपर है, मशीन ला जतके ज़्यादा चलाहू, ओतके ज़्यादा आप मन ला मटेरियल निकाल के दिही मशीन हा। एती बार अभी जो निकले हे 15 से 20-30 मिनट में कंटिन्यू चलत हे।